नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के फैंस लोगन खातिर एगो नया धमाका लेके आप सबके बीच में आ रहल बाड़े। हिट मशीन जोना धमाका के नाम बा इश्क। जी हाँ, इश्क ई धमाका के नाम बा, जो कि वीडियो सॉन्ग बा। खेसारी लाल यादव और शिल्पी राज ई गाना के गौले बाड़े, जोना गाना के पवन पांडे जी लिखले बड़े। जी हाँ, पवन पांडे जी द्वारा लिखल ई गाना के आर्य शर्मा जी संगीत से सजौले बड़े। और 19 मार्च के ई गाना आप लोगन के सुने के मिल जाए सुबह 6:30 बजे। जी हाँ, फुल वीडियो सॉन्ग आज बा 17 तारीख, परसों 19 तारीख बा, होली के अगला दिन आप लोगन के ई गाना सुबह सुबह सुने के मिल जाए। तो पोस्टर आप लोग देखे लेनी और अपडेट रहे तो सोचनी आप लोगन के बता दी। अगर ई गाना के कुछ टीजर प्रोमो कुछ भी आवता तो आप लोगन के बीच में ज़रूर शेयर करम। फिलहाल ई अपडेट पसंद आयल बा लाइक करके चैनल के सब्सक्राइब कर दी और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी और सबके एडवांस में हैप्पी होली। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।